यही फागुन के महीना में एगो ड्राइवर के मेहरारू का कहतरी आ कैसे कहतरी आई सुनी सभे। रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ी ड्राइवर भाता सोमे लेके सुतेला खलासी मोर ड्राइवर भाता सोमे लेके सुतेला खलासी ऐसन रहन मोर भतरू के बाटे दिन रात रहताटे तोरा में सटा के ऐसन रहन मोरा भतरू के बाटे दिन रात सुतेला तोरा में सटा के ओकरा मिले ना सुतार ओकरा मिले ना ओकरा मिले ना सुतार ओकरा मिले ना सुतार संगे लेके सुतेला खलासी करेनी सिंगार नहीं हमारा के पूछे रह गईले देहिया अंकुश रंग बिना छूछे करेनी सिंगार नहीं हमारा के पूछे रह गईले देहिया अजय रंग बिना छूछे सोनू नैहर के यार सोनू नैहर के परकस नैहर के यार परकस नैहर के यार संगे लेके सुतेला खलासी ड्राइवर भतार संगे लेके सुतेला खलासी करनी सिंगार नहीं हमारा
ड्राइवर भतार संगे लेके सुतेला खलासी मोटा ड्राइवर भतार